प्रेम से बोलिए शंकर भगवान की जय, गौरा माता की जय, कार्तिक गणेश की जय। तो देखिए गुरु भाई ने आप लोग के बीच बहुत सुंदर शिव चर्चा के कथा सुनाओ तनी। हमारी कथा की आप सब शुरू से लास्ट तक सुनो और सुन के कमेंट बॉक्स में बताई कि हमार कथा सुन के आप सबके गुरु बहना कैसन लगल बाटे, और कमेंट बॉक्स में हर हर महादेव लिखो। देखिए कथा की ये भाव अटे का कि माता पार्वती और महादेव जी कैसे गरीब हो गए बानी। तो आप सब हमारे कथा के सुनो तबे जानो कि माता पार्वती और महादेव जी काहे के लिए गरीब हो गए बानी। देखी गुरु बहना एक दिन माता पार्वती कैलाश पे घूमत रहली, कैलाश पे घूमत रहली और उनका नजर धरती पे आ गई। जब धरती पे नजर आई तो देखत लिखा कि एगो सेठ वाने आ सेठ के घरे एगो मजूरी एगो आदमी गरीब करतने, उनकर गाड़ी से सारा गल्ला उतार देने, सारा बोरी उतार देने, उतार के कहने सेठ साहेब आपके गाड़ी पे जितना बोरी रहल सब उतार देले बानी, हमार पैसा जौन होला तो दे। उस सेठ का कहने 200 रुपया देने, 200 रुपया वो गरीब के देने। वो बेचारा गरीब हाथ में 200 रुपया लेके सोचे लगने कि 50 रुपया तो बाजार के निकल गई, 50 रुपया दूध के निकल गई, 100 रुपया बा तो 100 रुपया हमके 3 दिन चलाए बाटे। बेचारा वो बहुत चिंता में हो गई ने। एगो गरीब औरत ऐसे गईली दुकान पे साड़ी खरीदे, दुकान पे साड़ी खरीदे गईली। तुमके दुकानदार बहुत अच्छा साड़ी दिखावत रहने, लेकिन कहली ना इतना महंगा दाम के हम साड़ी ना ले पाई, हमरे लगे इतना पैसा ना बाटे, हमके सस्ते में साड़ी हमके दुकानदार से कहली सस्ती में साड़ी हमके दिखा दी। दुकानदार 100-150 के साड़ी दिखौने, वो गरीब औरत के पसंद आ गई, अपन 100-150 के साड़ी ले ली। वही दुकान पे देखी जो अमीर औरत वाली गैल वाली तू 5000 के साड़ी लेता ली। अब माता पार्वती सब कैलाश पर्वत पे से सारा देखतनी, सारा देखतनी। जब सारा देख बहनी तब इनके माता पार्वती के सहन ना भइल बा, तो महादेव जी के पास गईनी। जब महादेव जी के पास गईली तो जाके महादेव जी से का कहतनी कि आप कहे धरती पे अमीर और गरीब काहे आप बनौले बानी, अमीर गरीब तो सब आपे बनाए वाला हई। तो कहतनी महादेव जी का कहतनी ई का तू कहतलू अमीर गरीब तरे तो हम देखतनी आखिर में जे अमीर बा ते के उनके धने धन भरत जाता, आ जे गरीब बा तो खैले बिना एगो सुंदर साड़ी बिना कपड़ा बिना तड़पत आटे। बताई महादेव जी से कहतली का होई कि बताई धरती पे तो इतना जे अमीर बा अमीरे बाटे, जे गरीब बा गरीबे बा, जे के मिलता धन ते के मिलते बा, जे गरीब बा ते के ना मिलता तो गरीबते बाटे। कहने माता महादेव जी का कहतनी माता पार्वती से कि तोहके ई प्रश्न के उत्तर जाने के बाटे, ये प्रश्न के उत्तर जाने के बा तो तू धरती पे चला, धरती पे चला सारा देखो कि गरीब और अमीर में का अंतर बाटे, गरीब और अमीर काहे के लिए बनल बाटे कि धरती पे चले बा तो धरती पे चलल जा। देखी माता पार्वती कहली कि ठीक बा महादेव जी आप कहतनी तो आपके साथे तो हमू धरती लोग पे भ्रमण करे, हमू धरती पे ते चलो। देखी माता पार्वती और महादेव जी दोनों जानी लोग धरती पे आए लोग। जब दोनों जानी धरती पे आयल बा सब तो देखी अब सोचता कि लोग कि माता पार्वती कहतनी कि जब धरती पे हमन के आयल बनी तो कैसे हमन के अमीर गरीब हम कैसे जानो कि आपे ने लेके आईनी कहानी अमीर गरीब हम तो के वही जा बताई, हम यहाँ नहीं बताई। देखी अब माता पार्वती महादेव जी माता पार्वती गरीब के लोग ले ले बाटे, लोग अपन गरीब के रूप लोग ले ले बा, लोग आदमी गरीब बनल बा, लोग दोनों जानी टूटही मड़ई लोग छौले बा लोग, और वही टूटही मड़ई में लोग अपन महादेव जी और माता पार्वती दोनों जानी रहे लगल लोग। जब दोनों जानी गरीब बन के वहाँ रहे लगल बाटे लोग तो देखी अब माता पार्वती कहतली कि बताई जब गरीबी हमन के बनल बाटी के जब हमन के परीक्षे ले बाटे तो बताई कैसे हमन के खाना वाना तो कुछ
खाइल जाई। देखी गैली माता कहत तली कि महादेव जी से जाई आप कहीं से कुछ लेके आई, हम तौले अपन चूल्ह उल्बा बनावतनी। देखी महादेव जी चल गईनी। आई माता पार्वती का कैली कि एगो टूटहा घर रहल, एगो टूटहा घर रहल ढहल वही में से गईली आ ईटा लेके अली। आ ईटा लेके आके आ चूल्ह बना देली, चूल्ह बना देली। महादेव जी अब आवतनी त कहतली माता पार्वती कहतनी कि का आप लेके आईनी हो, हम ते देखी चूल्ह बना के तैयार कर देले बानी, आप का लेके आईनी हो कि आप दी हम बनाई, आखिर में हमन के भोजन त करे बा। कहतनी महादेव जी कहतनी कि ना, जब तू आइल बाटू हम आइल बानी धरती पे यह पता करे अमीर और गरीब में का अंतर होला। त अमीर गरीब जान के अपन यहाँ से हमन के फिर कैलाश पर्वत पे जाए बाटे। देखी कुछ दिन गरीब बन के माता पार्वती महादेव जी धरती पे बाटे सब। एक दिन वही कुछ बगल से और एक मर्द एगो मर्द आ मेहरारू लोग जाता लोग गरीब जाता लोग। माता पार्वती जब देखत तली तो महादेव जी से कहत तनी कि देखत तनी कितना गरीब इंसान जात ने आदमी बेचारा उनके शरीर पे ने सही वस्त्र बा आ खैले बिना सब तड़पत ने। कहत ने उ गरीब जौन बाने अपने पत्नी से कहत ने कि बताओ कैसे हमन के जीवन कटी, हमन के बहुत दुखिया बानी के, हमन के कब जीवन सुधरी कि हमन के बहुत कष्ट बाटे। तू पत्नी का कहतली आप काहे इतना जौन हमन के नसीब में बा, जौन हमन के किस्मत में बा, जौन हमन के कर्म कैले बानी उतना कर्म हमन के भोगत तनी के। देखी इतना बात उनकर औरत कहली आ सब माता पार्वती सुनत तनी, सब माता पार्वती सुनत तली। जब इतना उ गरीब पति पत्नी दोनों जानी लोग बतियाता तो वही बगल से एगो आन्हर आदमी जाता ने, एगो आन्हर आदमी जाता ने तो देखत ली उ लोग पति पत्नी दोनों जानी लोग देखता लोग कहता लोग हमन से दुखिया तो ई बेचारा जाता ने, इनकर ते नेत्र नाई बटे, इनकर आँख ना बा, ई बेचारा देख ना पावे ने। जब ई देख ना पावे ने तिनके तो और ही दुख बाटे, इनके धन दौलत रहले का फायदा कि जब जिकर आँख नाई रही तो धन हमरे रहले का फायदा बाटे। देखी उ गरीब पति पत्नी दोनों जानी लोग सोचता लो कि ऐसे बढ़िया तो हमन के ही जीवन बाटे कि कहीं से अपन कुछ कई के दो रोटी खा ले तनी के। लेकिन उ आन्हर बाने बेचारा कैसे उ रोड चलत हुए आ कैसे उ का करत हुए। देखी ई महादेव जी आ पार्वती जी दोनों जानी सब देखत आटे लोग। तो महादेव जी कहतनी कि उ कहतली जब ही कहली माता पार्वती महादेव जी से कि गरीब इंसान के जाए दी कुछ दे दी, तू देले रहने एगो सोने के पोतली, सोने के गठरी, जहाँ गरीब इंसान दोनों जाने लोग रहल लोग मर्द मेहरारू पति पत्नी, तो कुछ दूरी पे वो एगो गठरी के अपने शक्ति से वहाँ कई देहने। देखी जब शक्ति से अपने दे देहले बाने ती माता पार्वती सब देखत अली महादेव जी देले बानी, सब देले बानी। तो आन्हर आदमी के देख के ई गरीब पति पत्नी दोनों जानी लोग कहल लो कि ई तो चल गए ना, हमनों के देखल जा आँख मुन के जाल जाई तो कैसन हमन के लगेला। वो बेचारा के नेत्र नाई बा तो देख ले के वो कर दिल के हमनियों के जान ले के ओकर दिल पे कितना कष्ट बा। ई पति पत्नी दोनों जानी लोग आँख मुन के आ जाए लगल लो। देखी सोने के जौन पोतली बा छूट गईल, ई जौन सोने के गठरी बा महादेव जी देले बानी, आँख मुन के लोग जाता लोग तो नजर से लौकल ना तो छूट गई। जब छूट गई तो महादेव जी का कहतनी माता पार्वती से कि देखलू कहनी ने अभी ये लोगन के कर्म में ना आई बाटे, ती लोग धनी कहाँ से बनी। जब ये लोगन के क्रम में ये लोगन के किस्मत में रहत ते लोगन के गठरी मिल गए रहत हमार देहल, इस सोने चांदी के गठरी मिल गए रहत देहल, लेकिन ये लोगन के अभी किस्मत में क्रम में ना बाटे। देखी माता पार्वती तो वहाँ ते मान गईली, लेकिन जवन माटी जौन ईटा जेकर टूटहा घर से ईटा ले आके बनौले रहली चूल, तो महादेव जी का कहतनी बतावा तू ईटा ले आके तो चूल बनौलू लेकिन उ टूटहा और रहल और तू ईटा ले आके ओके गरीब बना देलू ने। सोच में पड़ गईली सही बात तो कहतनी
हमार महादेव जी पति देव तो सही बात कहतनी कि गरीब के घर से 2 गो ले ले तू गरीब बन गई। तो देखी अब वही जा का माता महादेव जी आ माता पार्वती से कैसे का बतावतनी कि देखा अमीर गरीब में का होला, कि देखो काहे अमीर केहू बनल बा आ काहे केहू गरीब बनल बा, आ केहू काहे आन्हर बनल बा, केहू काहे काना बनल बा, केहू काहे लंगड़ बनल बा, केहू काहे लूज बनल बा। सारा बात वही जा माता पार्वती से महादेव जी बताओ तनी कि देखो ई पहले के है जेकरे आँख ना नेत्र नाई बा, जेकरे आँख ना बाटे, ती पहले जब अपने पहले के जमाना में पहले जब इनका रहल तब पहले ही अपन का कैले रहने, केहू के पहले के जन्म में ई केहू के आँख के रोशनी छीन ले रहने, तेही से ये में और कुछ पुण्य कैले रहने, ते जमाना में उनके हम धन दौलत बा लेकिन नेत्र उछिनले रहने, उनकर आँख के रोशनी तिनकर आँख चल गइल बा। यही सिनकर कुछ पुण्य कैले रहने धन बाटे कि पहले के जन्म में इतना ई गलती कैले रहने। देखी अब गरीब जे बा उनकर बतौने महादेव जी का कहतनी माता पार्वती से कि देखो इस सेठ और सेठानी दोनों जानी लोग रहल लो, इस सेठ और सेठानी दोनों जानी लोग रहल लो, इनके सारा धन दौलत रहल, लेकिन कहीं दान कहीं पुण्य, कोनो प्रकार के पूजा, कोनो प्रकार के कुछ गरीबन के दान, भूखन के कुछ, ये कुछ सेठ सेठानी मिल के आ दोनों जानी लोग देत ना रहल लोग, ना देता रह। सेठाइन तो थोड़ा सोचत रही लेकिन सेठ देवे ना देत रहने, दोनों जानी लोग ना दान पुण्य लोग कैले बाटे लोग। तो देखी जब ना दोनों जानी लोग दान पुण्य कैले बा लोग, तो यही से ये जमाना में उ लोग गरीब बनल बाटे लोग, लेकिन गरीब बनल बा लोग। तो देखो माता पार्वती से कहतनी महादेव जी कि धरती पे देखो केहू सुखिया नाई बा, केहू सुख नाई बा, जेकरे धन बा दौलत बा, जे गरीब बा सब केहू के जरूर दुख बाटे। ई ना समझियो कि केहू के दुख नाई बा, अरे केहू के ढेर बा ते केहू के कम बा। तो तोके हम धरती पे आके हम बता देनी कि क्रम के अनुसार जे पहले के जन्म में क्रम बनौले रहल, तू ये जन्म में उ धन पौले बाटे, आ जे पहले के जन्म में अपन क्रम नाई बनौले रहल तू गरीब बनल बाटे। जे पहले के क्रम में अपन केहू के साथे गलती कैले रहल, केहू के मरले रहल, पिटले रहल, गोड़ तुले रहल, आँख फोड़ले रहल, उनकर वही से ये जन्म में लंगड़ भइल बा, लूज भइल बा। तो अपन कर्म लोग बनाई लो तो ये जमाना से वो जमाना में लो फिर आए लोन के क्रम सुधर जाए। लेकिन हम तो से सरा बता देनी कि सब केहू ऐसा ना बा कि सुख बाटे, सब केहू के धरती पे दुख बाटे। जे अमीर बा आ जे गरीब बा, उ अमीर देखलू उ अमीर बाने तो सब कुछ उनके लगे बा लेकिन आखी ना बाटे, ई गरीब बाने तो इनके सब कुछ बाटे लेकिन एगो धन नाई बाटे। तो देखी माता पार्वती से इतना महादेव जी बता दिले बाने। अब बता देनी माता पार्वती जी वही जो मनली कि हम जान गईनी कि अमीर और गरीब में का अंतर बाटे। आ यही से माता पार्वती और महादेव जी गरीब इंसान बन के लोग धरती पे आके लोग टूटही मड़ई छा के लोग रहल लोग कि सब केहू के गरीब और अमीर के परीक्षा लोग लेवे आए लोग माता पार्वती के बतावे कि माता पार्वती के दिखावे महादेव जी आए हनी कि देखो अमीर गरीब का होला। तो ही जा माता पार्वती से सारा महादेव जी बतौले बानी आ सारा जब बता देनी तो ज्ञान मिल गई। तो फिर वापिस अपन लोग कैलाश पर्वत पे लोग चल गई बाटे लोग। अब कैलाश पर्वत पे जाके माता पार्वती अब सब जान गई कि अमीर काहे बनल बाटे केहू आ गरीब केहू काहे बनल बा, केहू लंगड़ काहे बनल बा, केहू लूज काहे बन, केहू आनर काहे बनल बा। सब अपन क्रम के अनुसार सभी भइल बाटे। हर हर महादेव। तो आप सब गुरु बहिना आप सब भी कर्म बनौले रहब, तो कर्म बनौले रहब तो आगे जमाना में आगे जन्म में आप सबन भी अच्छा कर्म बनौले रहब तो सुख शांति सब मिली, या कर्म ना बनौले रहब तो ना मिली।
शाम सुबेरे दोपहरिया हो गंगा मारेली लहरिया। शाम सुबेरे दोपहरिया हो गंगा मारेली लहरिया। ओही जो लहरिया में महादेव आईनी, ओही जो लहरिया में महादेव आईनी। कागजा के नैया बनवने हो गंगा मारेली लहरिया रे। कागजा के नैया बनवने हो गंगा मारेली लहरिया। ओही जो ही नैया पे हम नाही चढ़बो, ओही जो ही नैया पे हम नाही चढ़बो। अरे हम नाही चढ़बो, अरे हम नाही चढ़बो। पनिया परत गली जाइए हो गंगा मारेली लहरिया रे। पनिया परत गली जाइए हो गंगा मारेली लहरिया रे। शाम सुबेरे दोपहरिया हो गंगा मारेली लहरिया रे। शाम सुबेरे दोपहरिया हो गंगा मारेली लहरिया। ओही जो लहरिया में शिव गुरु आईने, अरे ओही जो लहरिया में शिव गुरु आईने रे। शिव गुरु आईने, अरे शिव गुरु आईने रे। कठवा के नैया बनवने हो गंगा मारेली लहरिया। अरे कठवा के नैया बनवने हो गंगा मारेली लहरिया। अरे वही जो ही नैया पे हम नाही चढ़बो, अरे वही जो ही नाई पे हम नाही चढ़बो। अरे हम नाही चढ़बो, अरे हम नाही चढ़बो। अरे पनिया परत सड़ी जाई है हो गंगा मारेली लहरिया रे। पनिया परत सड़ी जाई है हो गंगा मारेली लहरिया। अरे शाम सुबेरे दोपहरिया हो गंगा मारेली लहरिया रे। शाम सुबेरे दोपहरिया हो गंगा मारेली लहरिया। अरे वही जो लहरिया में महादेव आईनी, अरे वही जो लहरिया में महादेव आईनी। अरे महादेव आईनी, अरे महादेव आईनी। अरे लोहवा के नैया बनवनी हो गंगा मारेली लहरिया रे। लोहवा के नैया बनवनी हो गंगा मारेली लहरिया। अरे वही जो ही नैया पे हम नाही चढ़बो, अरे वही जो ही नैया पे हम नाही चढ़बो। अरे हम नाही चढ़बो, अरे हम नाही चढ़बो। अरे पनिया परत मूर्छा खाई है हो गंगा मारेली लहरिया। अरे पनिया परत मूर्छा खाई है हो गंगा मारेली लहरिया। अरे शाम सुबेरे दोपहरिया हो गंगा मारेली लहरिया। अरे शाम सुबेरे दोपहरिया हो गंगा मारेली लहरिया। अरे वही जो लहरिया में महादेव आईनी, अरे वही जो लहरिया में महादेव आईनी। अरे माएवा के नैया बनवनी हो गंगा
मारे लीला हरिया अरे माएवा के नैया बनवनी हो गंगा मारे लीला हरी अरे वही जो ही नैया पे हम हूँ जो चढ़ब अरे वही जो ही नैया पे हम हूँ जो चढ़ब अरे होई जाइए हमरो की समतिया जो बनी हो हम हूँ जो चढ़ब अरे बनी जाइए हमारो किस्मतिया हो गंगा मारे लीला हरी अरे होई जाय में हम हूँ जो पार हो गंगा मारे लीला हरी रे मारे लीला हरिया गंगा मारे लीला हरिया अरे मारे लीला हरिया गंगा मारे लीला हरिया अरे माएवा के नैया जो चढ़नी हो हंगा गंगा मारे लीला हरिया गंगा मारे लीला हरिया हर हर महादेव।